नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजर आं अ'ऊं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुं'दे सारे आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी केह् गल्ल करचै, अज्ज शब्द किश इस चाल्ली दा ऐ, क्योंकि दफ्तरै थमां आंदे-आंदे अज्ज दपैह्‌री बी कुतै ना कुतै बरखा दी फुहार ते सानूं दिक्खने गी थ्होई, लेकिन गलांदे ना, स्याने बी गलांदे हे ते अक्सर इक शब्द दा उपयोग जेह्ड़ा करदे हे। शब्द दी गल्ल करां ते शब्द ऐ भला झड़ी लग्गना। भला झड़ी लग्गना कुसी गलांदे न ते किस चाल्ली कन्नै एह्दा उपयोग कीता जंदा ऐ ते किस-किस थाह्‌र जेह्ड़ा ऐ इस शब्द दी जेह्ड़ी इक व्याख्या ऐ ओह् प्रस्तुत कीती जंदी ऐ, कुत्थै-कुत्थै बोल्लेआ जंदा ऐ। हून जम्मू शैह्‌रै दी गल्ल करां, तुस मेरे पिच्छे किश बाजां सुना करदे होने, क्योंकि बाह्‌र जेह्ड़ी ऐ झड़ी जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी चुकी दी ऐ, यानी कि बरखा लग्गना ते सवेरे थमां लेइयै शामी तक्कर। केई बारी इ'यां होंदा हा बरसांती च 2-2, 3-3 दिनें तक किट्ठी जेह्ड़ी ओह् ही बरखा ही ओह् लग्गी दी रौंह्दी ते स्याने गलांदे हे अक्सर कि "बै फलानेआ, झड़ी लग्गी दी ऐ ते तेरे घर कि'यां आना?" क्योंकि गल्ल करचो इस बेल्ले दे मौसम दी, ते इस बेल्लै मौसम काफी ज्यादा अच्छा होई चुके दा ऐ। जम्मू सूबे दी खास तौर पर गल्ल करां ते कुतै ना कुतै बरखा दी बजह कन्नै इक मौसम च जेह्ड़ा ऐ इक फर्क ऐ, फर्क गै पेआ, क्योंकि जिस चाल्ली कन्नै पिछले 2 दिनें थमां जेह्ड़ी गर्मी ही ओह् बी बधा करदी ही, ते उसी मद्देनजर रखदे होए अज्ज में जेह्ड़ा ऐ एह् टॉपिक ऐ, एह् जेह्ड़ा अज्ज दा शब्द ऐ, एह् अज्ज उस्सै चाल्ली कन्नै तुं'दे सामनै प्रस्तुत करने दा इक कोश्ट कीती ऐ ते में उम्मीद करगी तुसेंगी पसंद जेह्ड़ा अज्ज दा शब्द जरूर आया होगा। अच्छा, फिर झड़ी दी स्यारी ब्यारी बक्खरी करी ओड़चै ते बनी जंदी छड़ी। अक्सर स्कूलें च जेह्ड़े अध्यापक होंदे हे, ओह् पैह्लें छड़ी दा इस्तेमाल करदे हे ताकि बच्चें गी पढ़ाई सकन, लेकिन हून ते ओह् इस्तेमाल होई निं सकदा, क्योंकि गौरमैंट दा रूल ऐ कि बच्चें गी तुस प्यार कन्नै समझाइश देई सकदे ओ, लेकिन मारियै जां हत्थ चुक्कियै जां फिर परैन कन्नै मारियै जां सोटी कन्नै मारियै नेईं। ते गल्ल करचै ते छड़ी दा उपयोग बी इत्थै जेह्ड़ा ऐ ओह् नेईं होंदा नजर आई सकदा। ते जिस बेल्लै इस जेह्ड़ी एह् झड़ी लग्गी दी, अक्सर ग्राएं पिंडें दी गल्ल करां ते ग्राएं पिंडें च हून बी लोक गलांदे न कि झड़ी लग्गी दी ऐ, मतलब जेह्ड़ी सवेरे कोला शुरू होऐ ते शामी तक्कर अजें तकरीबन बरखा र'वै, ते उसी गलांदे न कि सवेरे कोला शुरू होई दी शामी तक्कर बरखा गी अस इक नांऽ दिन्ने आं। ते एह् स्पैसिफिक नांऽ जेह्ड़ा ऐ, एह् दर्शांदा ऐ कि झड़ी लग्गी दी ऐ, मतलब बरखा जेह्ड़ी ऐ सवेरे कोला लेइयै त्रिप, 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 त्रिप जेह्ड़ा शामी तक्कर ऐ। ते जिस चाल्ली कन्नै तुसें दिक्खेआ, संझा पौंदे पौंदे जि'यां दपैह्‌री लै बरखा शुरू होई ते इक पासै धुप्प ही ते दूए पासै बरखा होआ करदी ही, उस्सै चाल्ली कन्नै हून शामी बेल्लै इक बार परतियै जेह्ड़ी बरखा दी फुहार ऐ जम्मू शैह्‌रै च दिक्खने गी थ्होई ऐ, जेह्दे कन्नै मौसम बी सुहाना होई गेआ। मौसम ने जेह्ड़ा इक बद्दल च इक हेर फेर पाया, ओह्दे कन्नै कुतै ना कुतै गल्ल करचो ते गर्मी कोला बी थोह्ड़ी राहत थ्होई ऐ। ते तमाम लोक जेह्ड़े न, ओह् बी अपने दफ्तरें थमां निकलियै जेह्ड़े घरै गी पुज्जा करदे हे ते कुतै ना कुतै उ'नें बी इस जेह्ड़ी बरखा दा ओह् लुत्फ जरूर चुक्केआ। फिलहाल अज्ज दे इस ऑपरेशन डोगरी शब्दें च इन्ना गै। मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। कल परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें शब्द कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।